नहीं पिलास का मामा? लात मार, चल, चल। चल, देखो। जबरन के टेंशन पालत रहे मामा, चल जल्दी चल, चल। हाँ, चल, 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 जल्दी चल। मामा। हाँ? हमन तो बिना चप्पल के हन ना। लागत तो हे भांचा। अइसे। देख। होथे भांचा, ले चल, अब रे। तैं नहीं बचा, तइसे लागथे मामा। मामा। हाँ, भांचा। रेंगत रहो 20-30 किलोमीटर। हाँ भांचा, 20-30 किलोमीटर रेंगे। तो भले पेड़ 80-90 साल पुराना होही मामा। लागत हे, हाइट से पुराना होही, 100 साल। मामा। हाँ, भांचा। वैसे इतना ऊपर हम चढ़त काबर हन? ढोलकर गणेश हे भांचा, ढोलकर गणेश। अइसे? ओकर दर्शन बर जाना। ओकर बर इतना पहाड़ी पे चघत हन हमन। हाँ भांचा, ऊपर में चढ़े हे। पहुंच गए मामा। पहुंच गेन भांचा। फेर खुशी के बात हे, फेर दुख के बात घलो। सही बात हे, दुख के बात। ले पहले खुशी ल बता दे। खुशी के बात हे कि चढ़ गेन पहाड़। अइसे? हाँ। दुख के बात का हे? तो दुख के बात वो हे, दूसरा पहाड़ में चढ़ गेन। दूसरा पहाड़ चढ़। वो देख। मैं तारी घूप आई।